सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। अस सब मार उते खाईंदा जॾहिं सिर्फ़ ॿियनि खे चवंदा आहियूं तोखे ई करणु खपे, पर किथे बि राम खे चयो मूंखे छा करणु खपे, कहिड़ी हालत में, कहिड़ी परिस्थिति में कहिड़ो फ़ैसिलो मूंखे वठिणो आहे, उन हर मौक़े ते सही फ़ैसिलो करणो। असां सचे साईं खे ॾिसंदासीं, उनखे जेको आयो ते ॾींदो वियो, जेको आयो जंहिंजो आहे उन जो आहे। ॿुधाइण लाइ भगत साहिब तुंहिंजे साम्हूं थियो पी वटि खे बि चए दुख भरियल त तूं बीमार थियो आहे। जॾहिं उन्हनि ॾींहंनि जी झोली थींदी, जॾहिं हिकु रुपयो बि वॾी ॻाल्हि हूंदी, उन्हनि ॾींहंनि खे 5 को 8000 झोली में अचनि त केतिरी वॾी शाहूकारी। साबुत जो त ॾेई छॾण जो छा। जॾहिं साईं जन विया जेकंबाद सेठ उबराराम जी शादी ते, उन वक़्तु झोली ऐं बेटाऊं त पंहिंजी जॻह ते, जेको मुस्लमान ज़मींदार आहे उन वक़्तु हिकिड़े वटि ॿियनि जेके बेटाऊं रखियूं नी, 2 ॼणनि हिकिड़ी 11000 बेटा रखी आहे, ॿिए 5000 मुस्लमाननि रखी आहे बेटा ज़मींदार। उहा बि उते जो उते जेको आहे जंहिंजे लाइ उते विराए करे उनखे ॾेई छॾियो। जॾहिं हुननि अती पंहिंजे पाण वटि रखी न, ऐं वेंदे वेंदे कपिड़ा बि ॾेई करे कफ़न पाए छॾियऊं, इन करे अॼु ताईं हुननि कफ़न वारे खे बि तारे छॾियो, जेके कफ़न पाए मोहण खां पोइ बि हुन नाम ध्यानु तारे छॾियो आहे, तंहिंजे करे हुते पहुचाए छॾींदो आहे। त असांखे जेका अनसेटिस्फैक्शन आहे पंहिंजे जीवन में, जेको सुख न पाए सघंदा आहियूं, उनजो कारण इहो आहे जेको आहे उन मां बि सुख न वधूं। असां जेको ॿिए वटि आहे उहो असां वधो ॼण खपे। असांजी सोच एतिरी त नंढड़ी आहे जे ॿियनि चीज़ुनि खे छॾूं, सिर्फ़ु पंहिंजे कपिड़नि खे ॾिसूं, पंहिंजी मर्ज़ कपिड़नि जी डिज़ाइन ठाराए करे ओॾी महिल पाए करे ॿाहिरि निकिरूं, ऐं के ॿिए जी डिज़ाइन चङी लॻे, ॿिए जी सिलाई चङी लॻे, ॿिए जो कपिड़ो चङो लॻे, उन वक़्तु पंहिंजो कपिड़ो न आहे लॻंदो, ॿिए जो कपिड़ो वणंदो आहे, ॿिए जो कमीस वणंदो आहे, पंहिंजो न आहे वणंदो। असांजी सोच केतिरी नंढी आहे। ॿियूं चीज़ूं त छॾूं, घर दुकान ऑफिस या जेका कमायूं खे परे रहियूं, असां कंहिंजे हिकिड़े कपिड़े जी डिज़ाइन बि न ॾिसी सघंदा आहियूं भई इहा बि इन वटि छो मां वटि छो न आहे, पंहिंजी उन वक़्तु न आहे वणंदी, जंहिंखे हेॾे शौक़ सां ठारायोसीं त बाक़ी छा वणंदो। असांजी ख़ुशी हिकिड़ी डिज़ाइन ते ई मरी वेंदी आहे, छो कपिड़े जी डिज़ाइन छा रहंदा, जेतिरो सभु कुझु आहे। तंहिंजे करे असांजी नज़र जॾहिं ॿिए ते पवंदी आहे, भई ॿिए जी चीज़ मुंहिंजी हुजणु खपे, इन करे असांखे सुख न मिलंदो आहे। जॾहिं असां राम खे ॾिसंदा आहियूं, सचे सतराम खे ॾिसंदा आहियूं, उनजे जीवन खे ॾिसंदा आहियूं, जेका ॿिए जी चीज़ त ॿियनि खे ॾियणी आहे, पर पंहिंजो छा था ॾेई सघूं, असां उन ते सोचूं पंहिंजो छा ॾियूं। जेको उन्हनि पंहिंजो ॿियनि खे ॾिनो, इन करे सॼो संसार उन्हनि जो पंहिंजो थी वियो, तंहिंजे करे सभु उन सां मिली विया, सभु उनखे पंहिंजो करे छॾियो। तंहिंजे करे उनजा परावा बि पंहिंजा थिया, असांजा पंहिंजा बि परावा थी विया, उहो फ़र्क़ु पइजी वियो, फ़र्क़ु हुते आयो। इन करे असां हिकु घर में रहंदा आहियूं, असांजी औलाद हुजे, असांजा वॾा हुजनि, दोस्त हुजनि, घर हुजे, परिवार हुजे, कॾहिं असांखे अहिड़ो माहौल थींदो आहे पंहिंजो कोई लॻंदो ई न आहे। सभिनी सां थोरी ॻाल्हि त पिठो थी वियो, केतिरा केतिरा ॾींहं ॻाल्हाइण छॾे ॾींदा आहियूं, केतिरा हिकु लफ़्ज़ खे वठी करे पंहिंजो साफ़ सकून तबाह करे छॾींदा आहियूं। कॾहिं कॾहिं त लफ़्ज़ बि न हूंदा, थोरो सोचींदा आहियूं, हिन हीउ सोचियो हूंदो, हिन चयो हूंदो, हिन कयो हूंदो, उन ते ई ॻाल्हाइण छॾे ॾींदा आहियूं। न कंहिं ॻाल्हायो, न चयो, न ॿुधोसीं, छड़ो असां सोचियोसीं इन ही कयो हूंदो, असां उन ते ई पंहिंजा रिश्ता ख़तमु करे छॾींदा आहियूं, जॾहिं साम्हूं वारे कुझु चयो ई न। लेकिन उनजे प्यार खे ॾिसो, सभिनी खे चयो भई लक्ष्मण हुजे या उनजो भाउ हुजे, ज़ाल हुजे, भई बनवास हिकु मिलियो आहे, तव्हांखे थोरे मिलियो आहे, तव्हां छो वेंदा आहियो। असांजो दुख बि काॾा, सुख बि काॾा, ख़ुशी बि काॾा, प्यार बि काॾा। असां दुख सुख जा साथी, छड़ो सुख जा साथी थोरे।
तो उनजो केतिरो घणो प्यार हूंदो। इन्ही करे असां जीवन खे ॾिसंदासीं, असां मां हर हिकु चाहींदो आहे मुंहिंजो पति राम वांगुरु हुजे, मुंहिंजी पत्नी सीता वांगुरु हुजणु खपे, लेकिन कॾहिं असां उन ते तवजा ॾिनी आहे भई जेकॾहिं असां इहो ई चाहींदा मां पति बि हुजां, परमेश्वर बि हुजां, राम बि हुजां, भॻवान बि हुजां, ज़ाल मुंहिंजी आरती करे, असां सभु चाहींदा आहियूं, लेकिन कॾहिं इहो सोचा उन आरती जे लाइक़ु मां आहियां, उन पूजा जे लाइक़ु आहियां, जेकॾहिं कोई आरती खणे, कोई थाली खणे, मां उनजे क़ाबिल आहियां। पंहिंजो पाण खे क़ाबिल बणायूं, भॻवान जो उनखां बाद थियूं।